యశోకవహ్నిం జనకాత్మజాయాః ఆదాయ తేనైవ దదాహ లంకాం నమామితం ప్రాంజలిరాంజనేయం. శ్రీ శ్రీనివాస పరబ్రహ్మణే నమః. లోకక్షేమమే ప్రధాన ప్రయోజనంగా స్వామివారి సన్నిధిలో నిర్వహింపబడుతున్నటువంటి ఈ వేదపారాయణ కార్యక్రమంలో మనం దేవతా స్తుతి రూపములు, దేవతా ప్రార్థనా రూపములు, అదేవిధంగా వివిధ ప్రయోజనాలను చేకూర్చేటటువంటి అనేక విధములైనటువంటి మంత్రాలని మనం పారాయణం చేసుకుంటూ ఉన్నాం. వాటిల్లో జయ, అభ్యాతాన, రాష్ట్రభృత్ అనే పేర్లు కలిగినటువంటి విశేష ఫలప్రదములైనటువంటి మంత్రాలను కూడా మనం పారాయణం చేసుకుని ఉన్నాం. వీటికి ఆ పేరు ఏ విధంగా వచ్చింది అనే విషయాన్ని వివరిస్తూ దేవాసురా సంయత్తా ఆసన్ స ఇంద్రః ప్రజాపతిముపాధావత్ తస్మా ఏతాంజయాన్ ప్రాయచ్చత్ తానజుహోత్ తతో వై దేవా అసురానజయన్ అన్నాడు. దేవతలు రాక్షసులు యుద్ధానికి సన్నద్ధులై ఉన్నప్పుడు దేవతలందరికీ ప్రభువైనటువంటి ఇంద్రుడు వారిని రక్షించవలసిన బాధ్యత ఉండటంతో దానికి ఆ యుద్ధంలో విజయాన్ని పొందడానికి తగిన ఉపాయాన్ని కోరుతూ ప్రజాపతి దగ్గరికి వెళ్ళారట. అప్పుడు ప్రజాపతి తన యొక్క దివ్య దృష్టితోటి విజయ సాధనములైనటువంటి కొన్ని మంత్రములను దర్శించి వాటిని ఇంద్రుడికి ఉపదేశం చేశాడు. ఇంద్రుడు ఆ మంత్రములను అనుష్ఠానం చేయడం ద్వారా దేవతలందరూ కూడా రాక్షసులపై విజయం సాధించారు. కనుక విజయహేతువులుగా ఈ మంత్రములు చెప్పబడటం వల్ల వీటికి జయములు అని పేరు వచ్చిందిటండి. అందుచేత ఈ జయమంత్రముల పారాయణం వల్ల అందరికీ జయం సిద్ధిస్తుంది. ఇక రెండవది అభ్యాతాన మంత్రములు. తే దేవా అసురానభ్యాతానైరసురాన్ తే దేవా అభ్యాతానైరసురానభ్యాతన్వత తదభ్యాతానామభ్యాతానత్వం. అభ్యాతతి అంటే వశీకరణము అని అర్థం. రాక్షసులకి అహంకారాన్ని కలిగించినటువంటి ఐశ్వర్యములన్నింటినీ నశింపజేయడం ద్వారా ఈ మంత్రములతోటి వాళ్ళని తమ అధీనంలోకి తెచ్చుకున్నారట. ఇక యద్రాష్ట్రభృద్భిరాష్ట్రమాదదతద్రాష్ట్రభృతాగం రాష్ట్రభృత్వం. రాక్షసుల యొక్క నివాస స్థానములైనటువంటి ప్రదేశములన్నింటినీ కూడా రాష్ట్రభృత్తు అనే పేరు కలిగిన మంత్రములతోటి స్వాధీనం చేసుకున్నారు దేవతలు అనే విషయాన్ని మనకి ఈ విధంగా వివరించింది. ఇక ఈ మంత్రములను ఎవరు అనుష్ఠానం చేయాలి అనే విషయాన్ని చెబుతూ ఏన కర్మణేర్చేత్ తత్ర హోతవ్యాః. ఈర్చేత్ అంటే వృద్ధిమిచ్చేత్. ఎవడైతే నాకు అభివృద్ధి కలగాలి అని కోరుకుంటాడో వాళ్ళు ఈ విధమైనటువంటి మంత్రములను అనుష్ఠానం చేస్తే రుధ్నోత్యేవతేన కర్మణ ఖచ్చితంగా వాళ్ళు వృద్ధిని పొంది తీరుతారు అనేటటువంటి ఫలాన్ని కూడా చెప్పబడింది. ఇక యో భ్రాతృవ్యవాన్ స్యాత్ స ఏతాంజుహుయాద్ అని. భ్రాతృవ్య అంటే శత్రువు. ఎవరికైతే శత్రువు ఉండి వాడి వల్ల బాధపడుతూ ఉంటాడో అటువంటి శత్రుబాధను నివారింపజేసుకోవడానికి ఈ మంత్రములు అన్నింటినీ కలిపి అనుష్ఠానం చేయమని మనకు వేదం చేస్తూ ఉన్నది. ఇలా కలిసి అనుష్ఠానం చేయడం వల్ల అభ్యాతానైరేవ భ్రాతృవ్యానభ్యాతనుతే. అభ్యాతాన మంత్రముల చేత శత్రువులను వశం చేసుకోవడం. జయైర్జయతి. జయమంత్రముల చేత వాళ్ళ యందు పరిపూర్ణమైనటువంటి విజయాన్ని సాధించడం. రాష్ట్రభృద్భి రాష్ట్రమాదత్తే. ఈ రాష్ట్రభృన్మంత్రముల చేత వాళ్ళ యొక్క స్థానములన్నింటినీ కూడా స్వాధీనం చేసుకోవడం. తద్వారా భవత్యాత్మనాపరాస్య భ్రాతృవ్యో భవతి. ఈ మంత్రానుష్ఠానం చేసిన వ్యక్తి విజయాన్ని సాధిస్తాడు, శత్రువులు పరాజితులవుతారు అని చెప్పి
ఈ మంత్రముల యొక్క వైశిష్ట్యం మనకి బ్రాహ్మణం ఈ విధంగా వివరిస్తూ ఉన్నది. ప్రకృతంలో ప్రపంచవ్యాప్తంగా ప్రజలందరినీ కూడా శత్రుస్థానంలో బాధిస్తూ అందరికీ కష్టాన్ని కలుగజేస్తున్నటువంటి దృగ్గోచరము కానిటువంటి అంటే కంటికి కనిపించినటువంటి ఒక సూక్ష్మ ప్రాణి ఏదైతే ఉందో దానిని అతి శీఘ్రంగా నిర్మూలించడం ద్వారా ప్రజలందరికీ కూడా సౌఖ్యాన్ని కలుగజేయాలి అని చెప్పి వేదవేద్యుడైనటువంటి శ్రీనివాసుని ప్రార్థిస్తూ ఈనాటి పారాయణాన్ని ప్రారంభం చేస్తూ ఉన్నాం. ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. సంవిధానేతి సంవిధానా సోమౌ ప్రథమౌ ప్రథమాగ్ని సోమాగ్ని సోమౌ ప్రథమౌ అగ్ని సోమావిత్యగ్ని సోమౌ వీర్యేణ వీర్యేణ ప్రథమౌ ప్రథమౌ వీర్యేణ వీర్యేణ వసూను వసూను వీర్యేణ వీర్యేణ వసూను రుద్రాన్ రుద్రాన్ వసోన్ వసోన్ రుద్రాన్ రుద్రానాదిత్యానాదిత్యాన్ రుద్రాన్ రుద్రానాదిత్యాన్ ఆదిత్యాని హేహాదిత్యానాదిత్యాని హా జన్వతమిహేహ జన్వతం జన్వతమితి జన్వతం మాధ్యగం హి మాధ్యం మాధ్యగం హి పౌర్ణమాసం పౌర్ణమాసకం హి పౌర్ణమాసం పౌర్ణమాసం జుషేథాం జుషేథాం పౌర్ణమాసం పౌర్ణమాసం జుషేథాం పౌర్ణమాసమితి పౌర్ణమాసం జుషేథాం బ్రహ్మణా బ్రహ్మణా జుషేథాం జుషేథాం బ్రహ్మణా బ్రహ్మణా వృద్ధౌ వృద్ధౌ బ్రహ్మణా బ్రహ్మణా వృద్ధౌ వృద్ధౌ సుకృతేన సుకృతేన వృద్ధౌ వృద్ధౌ సుకృతేన సుకృతేన సాతౌ సాతౌ సుకృతేన సుకృతేన సాతౌ కృతేనేతి సుకృతేన సాతావథాథ సాతౌ సాతావథా అస్మభ్యమస్మభ్యమథాథాస్మభ్యం అస్మభ్యగో సహ వీరాగో సహ వీరామస్మభ్యమస్మభ్యగో సహ వీరా అస్మభ్యమిత్యస్మాభ్యం సహ వీరాగో రయిగో రయిగో సహ వీరాగో సహ వీరాగో రయిం సహ వీరామితి సహ వీరాం రయిన్నిని రయిగో రయిన్ని యచ్చతం యచ్చతం నియచ్చతం యచ్చతమిది యచ్చతం ఆదిత్యాశ్చ చాదిత్యా ఆదిత్యాశ్చ అంగిరసో అంగిరసశ్చ చాంగిరసః అంగిరసశ్చ చాంగిరసోంగిరసశ్చ అగ్నిరగ్నిగుశ్చ చాగ్నిన అగ్నీనాగ్నీనగ్నీనా దధతా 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 దధతే తే దధతా దధతే దర్శపూర్ణమాసౌ దర్శపూర్ణమాసౌ తే దర్శపూర్ణమాసౌ దర్శపూర్ణమాసౌ ప్రదర్శపూర్ణమాసౌ దర్శపూర్ణమాసౌ పూర్ణమాసావిధి దర్శ పూర్ణమాసౌ ప్రైప్సన్నైప్సన్ ప్రప్రైప్సన్ సందేశాందేశామైప్సన్నైప్సందేశా తేషామంగిరసామంగిరసాంతేషామంగిరసాం నిరుప్తం నిరుప్తగం హవిర్హవిర్నిరుప్తం నిరుప్తగం హవిః హవిరాసీదాసీద్ధవిర్హవిరాసీద్ ఆదిత్యా ఆదిత్యా అథాథాదిత్యాః ఏతౌ హోమౌ హోమావేతావేతౌ హోమౌ పశ్యన్న హోమౌ హోమావపశ్యన్ పశ్యంతౌ తావపశ్యన్నపశ్యంతౌ జుహవురజుహవుస్తౌ తావజుహవుః జుహగుస్తతస్తతో జుహగురజుహగుస్తతః వైతస్తతో వై వైతే తే వై వైతే దర్శపూర్ణమాసౌ దర్శపూర్ణమాసౌ తే దర్శపూర్ణమాసౌ పూర్వే పూర్వే దర్శపూర్ణమాసౌ దర్శపూర్ణమాసౌ పూర్వే పూర్ణమాసావిధి దర్శ పూర్ణమాసౌ పూర్వ ఆ పూర్వే పూర్వ ఆలభంత దర్శపూర్ణమాసౌ దర్శపూర్ణమాసావలభంతాలభంత దర్శపూర్ణమాసౌ పూర్ణమాసావాలభమాన ఆలభమానో దర్శపూర్ణమాసౌ దర్శపూర్ణమాసావాలభమాన దర్శపూర్ణమాసా
विति दर्श पूर्णमासौ आलभमान एतावेतावालभमान आलभमान एतौ आलभमान इत्यालभमानः एतौ होमौ होमावेतावेतौ होमौ होमौ पुरस्ताद्धोमौ होमौ पुरस्ताद् पुरस्ताज्जुहुयाज्जुहुयात् पुरस्ताज्जुहुयात् जुहुयात् साक्षात् साक्षात् साक्षादेवैव साक्षादेव साक्षादिति साक्षात् दर्शपूर्णमासौ दर्शपूर्णमासावेवैव दर्शपूर्णमासौ दर्शपूर्णमासा वा दर्शपूर्णमासौ दर्शपूर्णमासा वा पूर्णमासाविधि दर्शा पूर्णमासौ आलभते लभत आलभते ब्रह्मवादिनो लभते ब्रह्मवादिनः ब्रह्मवादिनो वदन्ति ब्रह्मवादिनो वदन्ति ब्रह्मवादिन इति ब्रह्मवादिनः वदन्ति सः सतु त्वयि वै तु त्वयि दर्शपूर्णमासौ वै दर्शपूर्णमासौ दर्शपूर्णमासा वा दर्शपूर्णमासौ दर्शपूर्णमासा वा पूर्णमासाविधि दर्शा पूर्णमासौ आलभेत लभेतालभेत भेतयो यो लभेतयः एनयोरेनयोर्यो य एनयोः अनुलोममेनयोरेनयोरनुलोमम् अनुलोमं च चानुलोममनुलोमं च अनुलोममित्यनो लोमम् च प्रतिलोमं च प्रतिलोमम् प्रतिलोमम् च प्रतिलोममिति प्रतिलोमम् विद्याच्च विद्यादिति विद्याद्विद्यादिति अमावास्याया अमावास्याय ऊर्ध्वमूर्ध्वममावास्याय अमावास्याय ऊर्ध्वम् अमावास्याया इत्यमावास्याय ऊर्ध्वं तत्तदूर्ध्वमूर्ध्वं तत् अनुलोमम् दत्तदनुलोमम् अनुलोमं पूर्णमास्या अनुलोमम् लोममित्यनो लोमम् पौर्णमास्यै प्रतीचीनं पौर्णमास्यै प्रतीचीनं पौर्णमास्या इति पौर्णमास्यै प्रतीचीनं तत्प्रतीचीनं तत् प्रतिलोमम् तत्तत्प्रतिलोमम् प्रतिलोमं यद्यत् प्रतिलोमं यत् प्रतिलोममिति प्रतिलोमम् यत्पौर्णमासीं पौर्णमासीं यद्यत् पौर्णमासीं पूर्वाम् पौर्णमासीं पौर्णमासीमिति पौर्णमासी पूर्वामालभेत पूर्वामालभेत प्रतिलोमं प्रतिलोममालभेतालभेत प्रतिलोमम् आलभेतेत्यालभेत प्रतिलोममेनावेनौ प्रतिलोममेनौ प्रतिलोममिति प्रतिलोमम् एनावैनावेनावा लभेतामुममुन् लभेतामुम् अपक्षीयमाणमन्वन्वपक्षीयमाणमनु पक्षीयमाणमित्यपाक्षीयमाणम् अन्वपापान्वन्वपा क्षीयेत क्षीयेत सारस्वतौ क्षीयेत सारस्वतौ होमौ सारस्वतौ होमौ पुरस्ताद्धोमौ होमौ पुरस्ताद् जुहुयात् जुहुयादमावास्या जुहुयादमावास्या वैवामावास्या वै अमावास्येत्यमावास्या सरस्वती वै सरस्वती सरस्वत्यनुलोममनुलोम
लोमगुं सरस्वती सरस्वत्यनुलोमम् अनुलोममेवैवानुलोममनुलोममेव अनुलोममित्यनुलोमम् एवैनावेनावेवैवैनौ एनावैनावेनावा लभते लभत आलभते लभते मुममुल्लभते लभते मुम् अमुमाप्यायमानमाप्यायमानममुममुमाप्यायमानम् आप्यायमानमन्वन्वाप्यायमानमाप्यायमानमनु आप्यायमानमित्याप्यायमानम् अन्वान्वन्वा आप्यायतेऽप्यायत आप्यायते प्यायत आग्ना वैष्णवमाग्ना वैष्णवम् प्यायते प्यायत आग्ना वैष्णवम् आज्ञा वैष्णवमेकादशकपालमेकादशकपालमाज्ञा वैष्णवमेकादशकपालम् आग्ना वैष्णवमित्याग्ना वैष्णवम् एकादशकपालम् पुरस्तात् पुरस्तादेकादशकपालमेकादशकपालम् पुरस्तात् एकादशकपालमित्येकादशकपालम् पुरस्तान्निर्निष्पुरस्तात् पुरस्तान्निः निर्वभेद्वभेन्निर्निर्वभेद् सरस्वत्यै सरस्वत्यै वभेद्वभेत् सरस्वत्यै सरस्वत्यै चरुम् चरुगुं सरस्वत्यै सरस्वत्यै चरुम् चरुगो सरस्वते सरस्वते चरुम् चरुगो सरस्वते सरस्वते द्वादशकपालम् द्वादशकपालकं सरस्वते सरस्वते द्वादशकपालम् द्वादशकपालं यद्यद्वादशकपालं द्वादशकपालं यद् द्वादशकपालमिति द्वादशकपालम् आग्नेय आग्नेयो यद्यदाग्नेयः आग्नेयो भवति भवत्याग्नेय आग्नेयो भवति भवत्यग्निरग्निर्भवति भवत्यग्निः अग्निर्वै वा अग्निरग्निर्वै यज्ञमुखं यज्ञमुखं वै वै यज्ञमुखम् यज्ञमुखं यज्ञमुखम् यज्ञमुखमिति यज्ञमुखम् यज्ञमुखमेवैव यज्ञमुखं यज्ञमुखमेव यज्ञमुखमिति यज्ञमुखम् एव पुरस्तात् वृद्धिमेवैवर्द्धिम् पुरस्तात् पुरस्तादृद्धिवृद्धिम् पुरस्तात् पुरस्तात् धत्ते धत्ते पुरस्तात् पुरस्तात् धत्ते यद्यद्धत्ते धत्ते यत् वैष्णवो वैष्णवो यद्यद्वैष्णवः वैष्णवो भवति भवति वैष्णवो वैष्णवो भवति भवति यज्ञो यज्ञो भवति भवति यज्ञः यज्ञो वै वै यज्ञो यज्ञो वै वै विष्णुर्विष्णुर्वै वै विष्णुः विष्णुर्यज्ञं यज्ञं विष्णुर्विष्णुर्यज्ञम् यज्ञमेवैव यज्ञं यज्ञमेव आरभ्यारभ्यैवैवारभ्य आरभ्य प्रप्रारभ्यारभ्य आरभ्येत्यारभ्य तनुते तनुते प्रप्रतनुते सरस्वत्यै सरस्वत्यै तनुते तनुते सरस्वत्यै सरस्वत्यै चरुश्चरुः सरस्वत्यै सरस्वत्यै चरुः चरुर्भवति भवति चरुश्चरुर्भवति भवति सरस्वते सरस्वते भवति भवति सरस्वते सरस्वते द्वादशकपालो द्वादशकपालः सरस्वते सरस्वते द्वादशकपालः द्वादशकपालो मावास्या द्वादशकपालो द्वादशकपालो मावास्या द्वादशकपाल इति द्वादशकपालः अमावास्या वै वा अमावास्या वै अमावास्येत्यमावास्या वै सरस्वती सरस्वती वै वै सरस्वती सरस्वती पूर्णमासः पूर्णमासः सरस्वती सरस्वती पूर्णमासः पूर्णमासः सरस्वान् सरस्वान् पूर्णमासः पूर्णमासः सरस्वान् पूर्णमास इति पूर्णमासः सरस्वान्तौ तौ सरस्वान् सरस्वान्तौ तावेवैव तौ तावेव एव साक्षात् साक्षादेवैव साक्षात् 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 साक्षादिति सा अक्षात् रभते रभते रभत ऋध्नोत्कृध्नोति रभते रभत ऋध्नोति वृद्धोत्याभ्यामाभ्यामृद्धोत्युर्द्धोत्याभ्याम् आभ्याम् द्वादशकपालो द्वादशकपाल
द्वाभ्यामाभ्याम् द्वादशकपालः द्वादशकपालः सरस्वते सरस्वते द्वादशकपालो द्वादशकपालः सरस्वते द्वादशकपाल इति द्वादशकपालः सरस्वते भवति भवति सरस्वते सरस्वते भवति भवति मिथुनत्वाय मिथुनत्वाय भवति भवति मिथुनत्वाय प्रजात्यै प्रजात्यै मिथुनत्वाय मिथुनत्वाय प्रजात्यै मिथुनत्वायेति मिथुनात्वाय प्रजात्यै मिथुनौ मिथुनौ प्रजात्यै प्रजात्यै मिथुनौ प्रजात्या इति प्राजात्यै गावौ गावौ मिथुनौ मिथुनौ गावौ गावौ दक्षिणा दक्षिणा गावौ गावौ दक्षिणा समृद्ध्यै समृद्ध्यै दक्षिणा दक्षिणा समृद्ध्यै समृद्ध्या इति समृद्ध्यै ऋषयो वै वा ऋषयो वै वा इन्द्रमिन्द्रं वै वा इन्द्रम् प्रत्यक्षम् प्रत्यक्षमिन्द्रमिन्द्रम् प्रत्यक्षम् प्रत्यक्षन्न न प्रत्यक्षम् प्रत्यक्षन्न प्रत्यक्षमिति प्रति अक्षम् नापश्यन्न पश्यन्न नापश्यन् अपश्यन्तम् तमपश्यन्न पश्यन्तम् वसिष्ठो वसिष्ठस्तन्दं वसिष्ठः वसिष्ठः प्रत्यक्षम् प्रत्यक्षम् वसिष्ठो वसिष्ठः प्रत्यक्षम् प्रत्यक्षमपश्यत् अपश्यत् प्रत्यक्षम् प्रत्यक्षमपश्यत् प्रत्यक्षमिति प्रति अक्षम् अपश्यत् ससोपश्यत् अपश्यत् सः ब्रवीदब्रवीत् ससोऽब्रवीत् अब्रवीत् ब्राह्मणम् ब्राह्मणमब्रवीदब्रवीत् ब्राह्मणम् ब्राह्मणम् दे ब्राह्मणम् ब्राह्मणम् दे वक्ष्यामि वक्ष्यामि ते वक्ष्यामि वक्ष्यामि यथा यथा वक्ष्यामि वक्ष्यामि यथा यथा त्वत्पुरोहितास्त्वत्पुरोहिता यथा यथा त्वत्पुरोहिताः पुरोहिताः प्रजाः प्रजास्त्वत्पुरोहितास्त्वत्पुरोहिताः प्रजाः त्वत्पुरोहिता इति त्वत् पुरोहिताः प्रजाः प्रजनिष्यन्ते प्रजनिष्यन्ते प्रजाः प्रजाः प्रजनिष्यन्ते प्रजा इति प्राजाः प्रजनिष्यन्ते थाथ प्रजनिष्यन्ते प्रजनिष्यन्ते था जनिष्यन्त इति प्राजनिष्यन्ते माथाथमा इतरेभ्य इतरेभ्यो मामेतरेभ्यः ऋषिभ्य ऋषिभ्य इतरेभ्य इतरेभ्य ऋषिभ्यः ऋषिभ्यो माम ऋषिभ्य ऋषिभ्यो मा ऋषिभ्य इत्यऋषिभ्यः मा प्रप्रमा मा प्रा प्रवोचो वोचः प्रप्रवोचः वोच इति वोचो वोच इति तस्मै तस्मा इति तस्मै तस्मा एतानेतान् तस्मै तस्मा एतान् एतान् स्तोमभागान् स्तोमभागान् एतानेतान् स्तोमभागान् स्तोमभागान् अब्रवीदब्रवीत् स्तोमभागान् स्तोमभागान् अब्रवीत् स्तोमभागान् इति स्तोमभागान् अब्रवीत् ततस्ततो ब्रवीदब्रवीत् ततः वसिष्ठपुरोहिता वसिष्ठपुरोहितास्ततस्ततो वसिष्ठपुरोहिताः वसिष्ठपुरोहिताः प्रजाः प्रजा वसिष्ठपुरोहिता वसिष्ठपुरोहिताः प्रजाः वसिष्ठपुरोहिता इति वसिष्ठा पुरोहिताः प्रजाः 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 प्रा इति प्राजाः प्राजायन्ता जायन्त प्रप्राजायन्त जायन्त तस्मात् तस्मात् जायन्त जायन्त तस्मात् तस्माद्वासिष्ठो वासिष्ठस्तस्मात् तस्माद्वासिष्ठः वासिष्ठो ब्रह्मा ब्रह्मा वासिष्ठो वासिष्ठो ब्रह्मा ब्रह्मा कार्यः कार्यो ब्रह्मा ब्रह्मा कार्यः कार्यः प्रकार्यः कार्यः प्रैवैव प्रप्रैव जायते जायत एवैव जायते जायते रश्मि रश्मिर्जायते जायते रश्मिः रश्मिरस्यसि रश्मिरश्मिरसि अशिक्षया यक्षयायास्य शिक्षयाय क्षयाय क्षयाय त्वाक्षयं क्षयं त्वाक्षयम् जिन्वक्षयं क्षयं जिन्वा जिन्वेतीति जिन्व जिन्वेति हेतीत्याह देवा देवा आह देवाः देवा वै वै देवा देवा वै वै क्षयः क्षयो वै वै क्षयः क्षयो देवेभ्यो देवेभ्यः क्षयः क्षयो देवेभ्यः
देवेभ्य एवैव देवेभ्यो देवेभ्य एव यज्ञं यज्ञमेवैव यज्ञं यज्ञं प्रयज्ञं यज्ञं प्रप्राह प्रेतिः प्रेतिराह प्रेतिः प्रेतिरस्यसि प्रेतिः प्रेतिरसि प्रेतिरिति प्रा इति धर्माय धर्मायास्यसि धर्माय धर्मायत्वा धर्माय धर्मायत्वा धर्मं धर्मं त्वा धर्मं धर्मं जन्व जन्व धर्मं धर्मं जन्व जिन्वेदीति जिन्व जिन्वेदी इत्याह हेतीत्याह मनुष्या मनुष्या आहाह मनुष्या मनुष्या वै वै मनुष्या मनुष्या वै धर्मो धर्मो वै वै धर्मः धर्मो मनुष्येभ्यो मनुष्येभ्यो धर्मो धर्मो मनुष्येभ्यः मनुष्येभ्य एवैव मनुष्येभ्यो मनुष्येभ्य एव यज्ञं यज्ञमेवैव यज्ञं यज्ञं प्रयज्ञं यज्ञं प्राहान्वितिरन्वितिराहान्वितिः अन्वितिरस्यन्वितिरन्वितिरसि विधिवित्यनो इति असि दिवे दिवेस्यसि दिवे त्वा दिवे दिवे त्वा त्वादिवं दिवं त्वादिवं जिन्व जिन्व दिवं दिवं जिन्व जिन्वेतीति जिन्व जिन्वेति हेदीत्याह आहैभ्य एभ्य आहैभ्यः एभ्य एवैवैभ्य एभ्य एव एव लोकेभ्यो लोकेभ्य एवैव लोकेभ्यः लोकेभ्यो यज्ञं यज्ञं लोकेभ्यो लोकेभ्यो यज्ञं यज्ञं प्रयज्ञं यज्ञं प्रप्राह विष्टम्भो विष्टम्भ आह विष्टम्भः विष्टम्भो विष्टम्भोऽसि स्तम्भ इति विस्तम्भः वृष्ट्यै वृष्ट्या अस्यसि वृष्ट्यै त्वा वृष्ट्यै वृष्ट्यै त्वा वृष्टिं वृष्टिं त्वा वृष्टिं वृष्टिं जिन्व जिन्व वृष्टिं वृष्टिं जिन्व जिन्वेदीति जिन्व जिन्वेदी हेतीत्याह वृष्टिं वृष्टिमाह वृष्टिं वृष्टिमेवैव वृष्टिं वृष्टिमेव वै वै वा वरुन्धे रुन्धे वा वरुन्धे प्रवा रुन्धे रुन्धे प्रवास्यसि प्रवासी नुवानुवासी अनुवेत्यनुवासीदीत्यस्य हेतीत्याह मिथुनत्वाय मिथुनत्वायाः मिथुनत्वाय मिथुनत्वायोषि गुषिं मिथुनत्वाय मिथुनत्वायोषिक् त्वायेति मिथुनात्वाय गुषिगस्यस्युषि गुषिगसि वसुभ्यो वसुभ्योऽस्यसि वसुभ्यः वसुभ्यस्त्वा वसुभ्यो वसुभ्यस्त्वा इति वसुभ्यः वसूनु वसून् त्वा वसूनु जिन्व जिन्व वसोनु वसोन् जिन्व जिन्वेतीति जिन्व जिन्वेति हेदीत्याह अष्टावष्टावाष्टौ वसवो वसवोष्टावष्टौ वसवः वसव एकादशैकादश वसवो वसव एकादश एकादश रुद्रा रुद्रा एकादशैकादश रुद्राः रुद्रा द्वादश द्वादश रुद्रा रुद्रा द्वादश द्वादशादित्या आदित्या द्वादश द्वादशादित्याः आदित्या एतावन्त एतावन्त आदित्या आदित्या एतावन्तः एतावन्तो वै वा एतावन्त एतावन्तो वै वै देवा देवा वै वै देवाः देवास्तेभ्यस्तेभ्यो देवा देवास्तेभ्यः तेभ्य एवैव तेभ्यस्तेभ्य एव यज्ञं यज्ञमेवैव यज्ञं यज्ञं प्रयज्ञं यज्ञं प्रप्राह आहौज ओज आहाहौजः ओजोऽस्योज ओजोऽसि असि पितृभ्यः पितृभ्योऽस्यसि पितृभ्यः पितृभ्यस्त्वा त्वा पितृभ्यः पितृभ्यस्त्वा पितृभ्य इति पितृभ्यः पितॄन् पितृगुस्त्वा त्वा पितॄन् पितॄन् जिन्व जिन्व पितॄन् पितॄन् जिन्व जिन्वेतीति जिन्व जिन्वेति हेतीत्याह देवान् देवानाः
देवान् देवानेवैव देवान् देवानेव एव पितॄन् पितॄनेवैव पितॄन् पितॄनन्वनु पितॄन् पितॄननु सगो समन्वनुसं सन्तनोति तनोति सगो सन्तनोति तन्तुस्तन्तुस्तनोति तनोति तन्तुः तन्तुरस्यसि तन्तुस्तन्तुरसि प्रजाभ्यः प्रजाभ्योऽस्यसि प्रजाभ्यः प्रजाभ्यस्त्वा त्वा प्रजाभ्यः प्रजाभ्यस्त्वा प्रजाभ्य इति प्राजाभ्यः प्रजाः प्रजास्त्वा त्वा प्रजाः प्रजाजिन्व जिन्व प्रजाः प्रजाजिन्व प्रजा इति प्राजाः जिन्वेदीति जिन्व जिन्वेदी याः हेतीत्याः पितॄन् पितॄनाः पितॄन् पितॄनेवैव पितॄन् पितॄनेव एव प्रजाः प्रजा एवैव प्रजाः प्रजा अन्वनु प्रजाः प्रजा अनु इति प्राजाः सगो समन्वनुसं सन्तनोति तनोति सगो सन्तनोति तनोति पृतनाशात् पृतनाशात् तनोति तनोति पृतनाशात् आषाढस्यसि पृतनाशात् पृतनाषाढसि असि पशुभ्यः पशुभ्योऽस्यसि पशुभ्यः पशुभ्यस्त्वा पशुभ्यः पशुभ्यस्त्वा पशुभ्य इति पशुभ्यः पशून् पशून् त्वा पशून् पशून् जिन्व जिन्व पशून् पशून् जिन्व जिन्वेदीति जिन्व जिन्वेदी याः हेतीत्याः प्रजाः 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 प्रजा एवैव प्रजाः प्रजा एव इति प्राजाः एव पशून् पशूनेवैव पशून् पशूनन्वनु पशून् पशूननु अनुसगो समन्वनुसं सन्तनोति तनोति सगो सन्तनोति तनोति रेवद्रेवत्तनोति तनोति रेवत् रेवदस्यसि रेवद्रेवदसि अस्योषधीभ्य ओषधीभ्योऽस्यस्योषधीभ्यः ओषधीभ्यस्त्वा त्वौषधीभ्य ओषधीभ्यस्त्वा ओषधीभ्य इत्योषधीभ्यः औषधीरोषधीस्त्वा त्वौषधीः ओषधीर्जिन्व जिन्वौषधीरोषधीर्जिन्व जिन्वेदीति जिन्व जिन्वेदी याः हेतीत्याः औषधीष्वौषधीष्वाहौषधीषु ओषधीष्वेवैव ओषधीष्वोषधीष्वेव एव पशून् पशूनेवैव पशून् पशून् प्रति प्रति पशून् पशून् प्रति प्रतिष्ठापयति स्थापयति प्रतिष्ठापयति स्थापयत्यभिजिदभिजित् स्थापयति स्थापयत्यभिजित् भिजिदस्यभिजिदभिजिदसि अभिजिदित्यभिजित् युक्तग्रावा युक्तग्रावास्यसि युक्तग्रावा युक्तग्रावेन्द्रायेन्द्राय युक्तग्रावा युक्तग्रावेन्द्राय युक्तग्रावेति युक्ता ग्रावा इन्द्रायत्वा त्वेन्द्रायेन्द्रायत्वा इन्द्रमिन्द्रं त्वा त्वेन्द्रम् इन्द्रम् जिन्व जिन्वेन्द्रमिन्द्रम् जिन्व जिन्वेदीति जिन्व जिन्वेदी याः हेतीत्याः अभिजित्या अभिजित्या अभिजित्यै अभिजित्या अधिपतिरधिपतिरभिजित्या अभिजित्या अधिपतिः अभिजित्या इत्यभिजित्यै अधिपतिरस्यधिपतिरधिपतिरसि अधिपतिरित्यधिपतिः अधिप्राणाय प्राणायास्यसि प्राणाय प्राणायत्वा त्वा प्राणाय प्राणायत्वा प्राणायेति प्राणाय प्राणं प्राणं वा त्वा प्राणं प्राणं जिन्व जिन्व प्राणं प्राणं जिन्व प्राणमिति प्राणं जिन्वेतीति जिन्व जिन्वेति याः हेतीत्याः प्रजासु प्रजा स्वाहा प्रजासु प्रजास्वेवैव प्रजासु प्रजास्वेव प्रजास्विति प्राजासु एव प्राणान् प्राणानेवैव प्राणान् प्राणान् दधाति दधाति प्राणान् प्राणान् दधाति प्राणानिति प्राणान् दधाति त्रिवृत् त्रिवृत् दधाति दधाति त्रिवृत् त्रिवृदस्यसि त्रिवृत् त्रिवृदसि त्रिवृदिति त्रिवृत् प्रवृत् प्रवृदस्यसि प्रवृत् प्रवृदस्यसि प्रवृत् प्रवृदसि प्रवृदिति प्रावृत् असीतीत्यस्यसीति हेतीत्याः मिथुनत्वाय मिथुनत्वायाः मिथुनत्वाय मिथुनत्वाय सगोरोहः सगोरोहो मिथुनत्वाय मिथुनत्वाय सगोरोहः मिथुनत्वायेति मिथुनत्वाय रोहोऽस्ति
सगो रोहः सगो रोहोऽसि रोह इति संरोहः नीरोहो नीरोहोऽस्यसि नीरोहः नीरोहोऽस्यसि नीरोहो नीरोहोऽसि नीरोह इति नीरोहः असीतीत्यस्यसीति याः हेदीत्याः प्रजात्यै प्रजात्याः प्रजात्यै प्रजात्यै वसुको वसुकः प्रजात्यै प्रजात्यै वसुकः प्रजात्या इति प्राजात्यै वसुकोऽस्यसि वसुको वसुकोऽसि वेषश्रिर्वेषश्रिरस्यसि वेषश्रिः वेषश्रिरस्यसि वेषश्रिर्वेषश्रिरसि वेषश्रिरिति वेषाश्रिः वस्यष्टिर्वस्यष्टिरस्यसि वस्यष्टिः वस्यष्टिरस्यसि वस्यष्टिर्वस्यष्टिरसि अहीतीत्यस्यसीति याः हेतीत्याः प्रतिष्ठित्यै प्रतिष्ठित्या आह प्रतिष्ठित्यै प्रतिष्ठित्या इति प्रतिष्ठित्यै अग्निना देवेन देवेनाग्निना देवेन देवेन पृतनाः पृतना देवेन देवेन पृतनाः जयामि जयामि पृतनाः पृतना जयामि जयामि गायत्रेण गायत्रेण जयामि जयामि गायत्रेण गायत्रेण छन्दसा छन्दसा गायत्रेण गायत्रेण छन्दसा छन्दसा त्रिवृता त्रिवृता छन्दसा छन्दसा त्रिवृता स्तोमेन स्तोमेन त्रिवृता त्रिवृता स्तोमेन त्रिवृतेति त्रिवृता स्तोमेन रथन्धरेण रथन्धरेण स्तोमेन स्तोमेन रथन्धरेण रथन्तरेण साम्ना साम्ना रथन्तरेण रथन्तरेण साम्ना रथन्धरेणेति रथं धरेण साम्ना वषट्कारेण वषट्कारेण साम्ना साम्ना वषट्कारेण वषट्कारेण वज्रेण वज्रेण वषट्कारेण वषट्कारेण वज्रेण वषट्कारेणेति वषट्कारेण वज्रेण पूर्वजान् पूर्वजान् वज्रेण वज्रेण पूर्वजान् पूर्वजान् भ्रातृव्यान् भ्रातृव्यान् पूर्वजान् पूर्वजान् भ्रातृव्यान् पूर्वजानिति पूर्वजान् भ्रातृव्यानधरानधरान् भ्रातृव्यान् भ्रातृव्यानधरान् अधरान् साधयामि साधयाम्यधरानधरान् साधयामि पादयाम्यवापपादयामि पादयाम्यवा वैरानेनानवा वैरान् एनान् बाधे बाध एनानेनान् बाधे बाधे प्रति प्रतिबाधे बाधे प्रति प्रत्येनानेनान् प्रति प्रत्येनान् नुदे नुद एनानेनान्नुदे नुदेस्मिन्नस्मिन्नुदे नुदेस्मिन् क्षये क्षयेऽस्मिन्नस्मिन् क्षये क्षयेऽस्मिन्नस्मिन् क्षये क्षयेऽस्मिन् अस्मिन् भूमिलोके भूमिलोकेऽस्मिन्नस्मिन् भूमिलोके भूमिलोके यो यो भूमिलोके भूमिलोके यः भूमिलोक इति भूमिलोके योऽस्मानस्मान् यो योऽस्मान् अस्मान् द्वेष्टि द्वेष्ट्यस्मानस्मान् द्वेष्टि द्वेष्टियं यं द्वेष्टि द्वेष्टियम् यञ्च जयञ्च वयं वयं च वयं विष्मो द्विष्मो वयं द्विष्मः विष्मो विष्णोर्विष्णोर्द्विष्मो द्विष्मो विष्णोः विष्णोः क्रमेण क्रमेण विष्णोर्विष्णोः क्रमेण क्रमेणात्यतिक्रमेण क्रमेणाति अत्यत्केनानेनानत्यत्केन एनान् क्रामामि क्रामाम्येनानेनान् क्रामामि क्रामामीन्द्रेणेन्द्रेण क्रामामि क्रामामीन्द्रेण इन्द्रेण देवेन देवेनेन्द्रेणेन्द्रेण देवेन देवेन पृतनाः पृतना देवेन देवेन पृतनाः पृतना जयामि जयामि पृतनाः पृतना जयामि त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन जयामि जयामि त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन छन्दसा छन्दसा त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन छन्दसा पञ्चदशेन पञ्चदशेन छन्दसा छन्दसा पञ्चदशेन पञ्चदशेन स्तोमेन स्तोमेन पञ्चदशेन पञ्चदशेन स्तोमेन पञ्चदशेनेति पञ्चदशेन स्तोमेन बृहता बृहता स्तोमेन स्तोमेन बृहता साम्ना साम्ना बृहता बृहता साम्ना साम्ना
वषट्कारेण वषट्कारेण साम्ना साम्ना वषट्कारेण वषट्कारेण वज्रेण वज्रेण वषट्कारेण वषट्कारेण वज्रेण वषट्कारेणेति वषट्कारेण वज्रेण सहजान् सहजान् वज्रेण वज्रेण सहजान् सहजान् विश्वेभिर्विश्वेभिः सहजान् सहजान् विश्वेभिः सहजानिति सहजान् विश्वेभिर्देवेभिर्विश्वेभिर्विश्वेभिर्देवेभिः देवेभिः पृतनाः पृतना देवेभिर्देवेभिः पृतनाः पृतना जयामि जयामि पृतनाः पृतना जयामि जयामि जागतेन जागतेन जयामि जयामि जागतेन जागतेन छन्दसा छन्दसा जागतेन जागतेन छन्दसा छन्दसा सप्तदशेन सप्तदशेन छन्दसा छन्दसा सप्तदशेन सप्तदशेन स्तोमेन स्तोमेन सप्तदशेन सप्तदशेन स्तोमेन सप्तदशेनेति सप्तदशेन स्तोमेन वामदेव्येन वामदेव्येन स्तोमेन स्तोमेन वामदेव्येन वामदेव्येन साम्ना साम्ना वामदेव्येन वामदेव्येन साम्ना वामदेव्येनेति वामदेव्येन साम्ना वषट्कारेण वषट्कारेण साम्ना साम्ना वषट्कारेण वषट्कारेण वज्रेण वज्रेण वषट्कारेण वषट्कारेण वज्रेण वषट्कारेणेति वषट्कारेण वज्रेण परजान परजान वज्रेण वज्रेण परजान परजानिन्द्रेणेन्द्रेण परजान परजानिन्द्रेण परजानित्यपराजान इन्द्रेण सयुजः सयुज इन्द्रेणेन्द्रेण सयुजः सयुजो भयं वयगो सयुजः सयुजो भयं सयुज इति सायुजः वयगोसा सह्याम सा सह्याम वयं वयगोसा सह्याम सह्याम पृतन्यतः पृतन्यतः सा सह्याम पृतन्यतः पृतन्यत इति पृतन्यतः वृत्राणि वृत्राणि घ्रन्थो घ्रन्थो वृत्राणि वृत्राण्यप्रत्यप्रतिवृत्राणि वृत्राण्यप्रति प्रतीत्य प्रती ते यद्यत्ते अग्ने अग्ने ते अग्ने अग्ने तेजस्तेजोऽग्ने अग्ने तेजः तेजस्तेन तेन तेजस्तेजस्तेन तेनाहमहं तेन तेनाहम् अहं तेजस्वी तेजस्व्यहमहं तेजस्वी तेजस्वी भूयासं भूयासं तेजस्वी तेजस्वी भूयासं भूयासं यद्यद् भूयासं भूयासं यत् यत्ते यद्यत्ते अग्ने अग्ने ते अग्ने अग्ने वर्चो वर्चोऽग्ने अग्ने वर्चः वर्चस्तेन तेन वर्चो वर्चस्तेन तेनाहमहं तेन तेनाहम् अहं वर्चस्वी वर्चस्व्यहमहं वर्चस्वी वर्चस्वी भूयासं भूयासं वर्चस्वी वर्चस्वी भूयासं भूयासं यद्यद् भूयासं भूयासं यत् ते यद्यत्ते अग्ने अग्ने ते अग्ने अग्ने हरो हरोऽग्ने अग्ने हरः हस्तेन तेन हरो हरस्तेन तेनाहमहं तेन तेनाहम् अहगो हरस्वी हरस्व्यहमहगो हरस्वी हरस्वी भूयासं भूयासगो हरस्वी हरस्वी भूयासं भूयासमिति भूयासं ये देवा देवा ये देवाः यज्ञहनो यज्ञहनो देवा देवा यज्ञहनः यज्ञहनो यज्ञमुषो यज्ञमुषो यज्ञहनो यज्ञहनो यज्ञमुषः यज्ञहन इति यज्ञहनः यज्ञमुषः पृथिव्यां पृथिव्यां यज्ञमुषो यज्ञमुषः पृथिव्यां यज्ञमुष इति यज्ञमुषः पृथिव्यामध्यधि पृथिव्यां पृथिव्यामधि अध्यासत आसतेऽध्यध्यासते आसत इत्यासते अग्निर्माग्निरग्निर्मा मातेभ्यस्तेभ्यो मातेभ्यः तेभ्यो रक्षतु रक्षतु तेभ्यस्तेभ्यो रक्षतु रक्षतु गच्छेम गच्छेम रक्षतु रक्षतु गच्छेम गच्छेम सुकृतः सुकृतो गच्छेम गच्छेम सुकृतः सुकृतो वयं वयगो सुकृतः सुकृतो वयं सुकृत इति सुकृतः वयमिति वयम् अगन्म मित्रावरुणा मित्रावरुणागन्मागन्म मित्रावरुणा मित्रावरुणा वरेण्या वरेण्या मित्रावरुणा मित्रावरुणा वरेण्या
వరుణిమిత్ర వరుణ రాత్రీణాగో రాత్రీణాం వరేణ్యా వరేణ్యా రాత్రీణాం భాగో భాగో రాత్రీణాగో రాత్రీణాం భాగః భాగో యువయోర్యువయోర్భాగో భాగో యువయోర్యో యో యువయోర్యః యో అస్తి యో అస్తి అస్తిత్యస్తి గృహ్ణానా గృహ్ణానా నాకన్నాకం గృహ్ణానా సుకృతస్య సుకృతస్య గృహ్ణానా గృహ్ణానా సుకృతస్య లోకే లోకే సుకృతస్య సుకృతస్య లోకే సుకృతస్యేతి సుకృతస్య తృతీయే తృతీయే లోకే లోకే తృతీయే తృతీయే పృష్ఠే పృష్ఠే తృతీయే తృతీయే పృష్ఠే అధ్యధి పృష్ఠే పృష్ఠే అధి అధిరోచనే రోచనే ధ్యధిరోచనే దివో దివో రోచనే రోచనే దివః దివ ఇతి దివః దేవా దేవా ఏ దేవాః దేవాయజ్ఞహనో యజ్ఞహనో దేవా దేవాయజ్ఞహనః యజ్ఞహనో యజ్ఞముషో యజ్ఞముషో యజ్ఞహనో యజ్ఞహనో యజ్ఞముషః యజ్ఞహన ఇతి యజ్ఞహనః యజ్ఞముషోऽन्तరిక్షేऽन्तరిక్షే యజ్ఞముషో యజ్ఞముషోऽन्तరిక్షే నముష ఇతి యజ్ఞముషః అంతరిక్షేధ్యంతరిక్షేऽन्तరిక్షేధి అధ్యాసత ఆసతేధ్యధ్యాసతే ఆసద ఇత్యాసతే వాయుర్మామా వాయుర్వాయుర్మా మాతేభ్యస్తేభ్యో మాతేభ్యః తేభ్యో రక్షతు రక్షతు తేభ్యస్తేభ్యో రక్షతు రక్షతు గచ్చేమ గచ్చేమ రక్షతు రక్షతు గచ్చేమ గచ్చేమ సుకృతః సుకృతో గచ్చేమ గచ్చేమ సుకృతః వయం వయగో సుకృతః సుకృతో వయం సుకృత ఇతి సుకృతః వయమితి వయం యాస్తే తే యాస్తే రాత్రీస్తే తే రాత్రీః రాత్రీ సవితః సవితా రాత్రీ సవితః దేవయానీ సవితః సవితర్దేవయానీ దేవయానీరంతరాంతరా దేవయానీర్దేవయానీరంతరా దేవాయానీ అంతరాద్యా వా పృథివీ అంతరాంతరాద్యా వా పృథివీ ద్యావా పృథివీ వియంతి వియంతి ద్యావా పృథివీ వియంతి ద్యా వా పృథివీ ఇతి ద్యా వా పృథివీ వియంతి వియంతి గ్రహైశ్చ చ గ్రహైర్గ్రహైశ్చ సర్వైః సర్వైశ్చ సర్వైః సర్వైః ప్రజయా సర్వైః ప్రజయా ప్రజయాను ప్రజయేతి ప్రాజయా గ్రేణున్వగ్రే అగ్రే శుభః శుభరగ్రే గ్రే శుభః రుహాణాస్తరత తరత రుహాణాస్తరత రజాగుంసి తిరజాగుంసి దేవాయజ్ఞహనో దేవాయజ్ఞహనః యజ్ఞముషో యజ్ఞముషః యజ్ఞహన ఇది యజ్ఞహనః యజ్ఞముషో దివి యజ్ఞముషో దివి యజ్ఞముష ఇది యజ్ఞముషః దివ్యధి అధ్యాసత ఆసతేధ్యధ్యాసతే ఆసద ఇత్యాసతే సూర్యో మా సూర్యో మా తేభ్యస్తేభ్యో మాతేభ్యః తేభ్యో రక్షతు తేభ్యస్తేభ్యో రక్షతు గచ్చేమ రక్షతు గచ్చేమ సుకృతో గచ్చేమ సుకృతః వయం వయగో సుకృతో వయం సుకృత ఇది సుకృతః వయమితి వయం येनेन्द्राय సమభర ఇంద్రాయేంద్రాయ సమభరః పయాగుంసి సమభరః పయాగుంసి ఇది సమభరః పయాగుస్యుత్తమేన పయాగుంసి హవిషోత్తమేన హవిషా తమేనేత్యుతు తమేన జాతవేదో హవిషా జాతవేదః
जात वेद इति जात वेदः अग्ने तेन तेनाग्ने अग्ने त्वं त्वमग्ने ग्ने त्वम् तत्त्वन्वमुता उत वर्धय वर्धयोतोत वर्धय वर्धयेममिमं वर्धय वर्धयेमम् इमगुंस जातानामिममिमगुंस जाताना श्रेष्ठ्ये श्रेष्ठ्ये स जातानागो स जातानागु श्रेष्ठ्ये जातानामिति सा जाताना श्रेष्ठ्ये श्रेष्ठ्य आधेहि धेह्याधेहि ह्येनमेनं धेहि धेह्येनम् येनमित्येनम् यज्ञो वै वै यज्ञो वै यज्ञः न इति यज्ञाहनः देवा वै वै देवाः देवा यज्ञमुषो देवा यज्ञमुषः यज्ञमुषः सन्ति सन्ति यज्ञमुषो यज्ञमुषः सन्ति यज्ञमुष इति यज्ञामुषः ते सन्ति सन्ति ते एष्वेषु ते त एषु येषु लोकेषु लोकेष्वेष्वेषु लोकेषु लोकेष्वासत आसते लोकेषु लोकेष्वासते आददाना आददाना आसद आसद आददाना आददाना विमत्स्नाना विमत्स्नाना आददाना आददाना विमत्स्नाना आददाना इत्याददाना विमत्स्नाना यो यो विमत्स्नाना विमत्स्नानायः इति विमत्स्नानाः यो ददाति ददाति यो यो ददाति ददाति यो यो ददाति ददाति यः यो यजते यजते यो यो यजते तस्य तस्य यजते तस्य तस्येति तस्य देवा देवा ये देवाः देवा यज्ञः नो देवा देवा यज्ञहनः यज्ञहनः पृथिव्यां यज्ञः नो यज्ञहनः पृथिव्याम् यज्ञहन इति यज्ञाहनः पृथिव्यामध्यधि पृथिव्यामधि अध्यासत आसतेऽध्यध्यासते आसते ये य आसत आसते ये अन्तरिक्षे ये अन्तरिक्षे अन्तरिक्षे ये अन्तरिक्षे ये दिवि दिवि ये दिवि दिवि दिवीति याः हेतीत्याः हेमानिमानाः हेमैवेमानिमानेव लोकानेवैव लोकान् लोकागुस्तीर्त्वा तीर्त्वा लोकान् लोकागुस्तीर्त्वा सगृहस्तीर्त्वा तीर्त्वा सगृहः सगृहः सपशुः सगृहः सपशुः गृह इति सा गृहः सपशुः सुवर्गगुं सपशुः सुवर्गम् सपशु इति सा पशुः सुवर्गम् लोकगुं सुवर्गम् स्वर्गमिति सुवहागम् लोकमेत्येति लोकमेति अपवै वा अपापवै सोमेन वै सोमेने जानाति जानात् सोमेने जानात् देवता ईजानादि जानात् देवताः देवताश्च च देवताश्च यज्ञो यज्ञश्च यज्ञः यज्ञश्च च यज्ञो यज्ञश्च क्रामन्ति चक्रामन्ति क्रामन्त्याग्नेयम् क्रामन्त्याग्नेयम् आग्नेयम् पञ्चकपालम् पञ्चकपालमुदवसानीयम् पञ्चकपालमुदवसानीयम् पञ्चकपालमिति पञ्चकपालम् उदवसानीयन्निर्निरुदवसानीयमुदवसानीयन्निः अवसानीयमित्युतो अवसानीयम् निर्वभेद्वभेन्निर्निर्वभेत् अग्निरग्निर्वभेद्वभेदग्निः अग्निः सर्वा अग्निरग्निः सर्वाः देवता सर्वा देवताः देवताः पाङ्क्तो देवताः पाङ्क्तः पाङ्क्तो यज्ञो यज्ञः पाङ्क्तो यज्ञः यज्ञो देवता यज्ञो देवताः देवताश्च देवताश्च चैवैव च चैव यज्ञमेवैव यज्ञम् यज्ञम् च यज्ञम् च जावाव च जावा
गायत्रो रुन्धे रुन्धे गायत्रः गायत्रो वै वै गायत्रो गायत्रो वै अग्निर्वै वा अग्निः अग्निर्गायत्र छन्दा गायत्र छन्दा अग्निरग्निर्गायत्र छन्दा गायत्र छन्दास्तं गायत्र छन्दा गायत्र छन्दास्तं गायत्र छन्दा इति गायत्र छन्दः छन्दसा छन्दसा तं छन्दसा छन्दसा विविच्छन्दसा छन्दसा व्यर्थयत्यर्थयति विव्यर्थयति अर्थयति यद्यदर्थयत्यर्थयति यत् पञ्चकपालं पञ्चकपालं यद्यत् पञ्चकपालं पञ्चकपालं करोति करोति पञ्चकपालं पञ्चकपालं करोति पञ्चकपालमिति पञ्चकपालं करोत्यष्टाकपालोऽष्टाकपालः करोति करोत्यष्टाकपालः अष्टाकपालः कार्यः कार्योऽष्टाकपालोऽष्टाकपालः कार्यः अष्टाकपाल इत्यष्टाकपालः कार्योऽष्टाक्षराष्टाक्षरा कार्यः कार्योऽष्टाक्षरा अष्टाक्षरा गायत्री गायत्र्यष्टाक्षराष्टाक्षरा गायत्री अष्टाक्षरेत्यष्टा अक्षरा गायत्री गायत्रो गायत्रो गायत्री गायत्री गायत्रः गायत्रोऽग्निरग्निर्गायत्रो गायत्रोऽग्निः अग्निर्गायत्र छन्दा गायत्र छन्दा अग्निरग्निर्गायत्र छन्दा गायत्र छन्दास्वेन स्वेन गायत्र छन्दा गायत्र छन्दास्वेन गायत्र छन्दा इति गायत्र छन्दः स्वेनैवैव स्वेन स्वेनैव एवैनमेनमेवैवैनम् छन्दसा छन्दसैनमेनं छन्दसा छन्दसा सगोसं छन्दसा छन्दसा सम् समर्थयत्यर्थयति सगो समर्थयति अर्थयति पङ्क्त्यौ पङ्क्त्यावर्धयत्यर्थयति पङ्क्त्यौ याज्यानुवाक्ये याज्यानुवाक्ये पङ्क्त्यौ पङ्क्त्यौ याज्यानुवाक्ये याज्यानुवाक्ये भवतो भवतो याज्यानुवाक्ये याज्यानुवाक्ये भवतः याज्यानुवाक्ये इति याज्यानुवाक्ये भवतः पाङ्क्तो भवतो भवतः पाङ्क्तः पाङ्क्तो यज्ञो यज्ञः पाङ्क्तः पाङ्क्तो यज्ञः यज्ञस्तेन तेन यज्ञो यज्ञस्तेन तेनैव तेन तेनैव एव यज्ञाद् यज्ञादेवैव यज्ञाद् यज्ञात् यज्ञान्न ऐक्येति ननैति ईत्येति आभिर्गीर्भिर्यदतो नमोऽप्यायय हरिवो वर्धमानः यदा स्तोतृभ्यो महि गोत्रारुजासि भूयिष्ठभाजो अधते स्याम ब्रह्म प्रावादिष्पदन्नो माहासीत् ॐ शान्तिः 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 हरिः ॐ श्रीकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्।